भाई, एक तो गरीबी, ऊपर से बाल झड़ना, दुख होता है यार। चलो कोई ना, आ गए तुम लोग फिर से। स्वागत है जी, welcome to the most cleanest, I'll show you the beautiful river. The calmest, Maharashtra में रहते हो, मराठी बहुत सीखना पड़ेगा। स्मार्टेस्ट, બાકીનું બધું રમણ ભમણ, અમે અહીંયા બેસી ગયા। The most technologically advanced country in the world. लगा ना कुछ अजीब, क्योंकि भाई हम है ही नहीं, हमें बस ब्रैग करना आता है कि हमारा हजारों साल पुराना कल्चर भाई, जब दुनिया रेंग रही थी ना भाई, हम दौड़ रहे थे भाई, लीगेसी हुआ करे भाई, बहुत बड़े बड़े वीर मराठा पैदा हुए। या कल्चर, अबे किस कल्चर की बात कर रहे हो? होली में तो लड़कियों के प्राइवेट पार्ट्स पकड़ लेते हो तुम, ये है तुम्हारा कल्चर। लंदन में जाके गुटखा थूक रहे हो, ये है तुम्हारा कल्चर। बुर्ज खलीफा के अंदर गरबा कर रहे हो, ऐसे करोगे तुम अपने कल्चर का प्रचार लोगों के पर्सनल स्पेस इंटरप्ट करके? Здесь Тадж-Махал. नहीं, हट, मैं मानता ही नहीं, ये इंडिया हो ही नहीं सकता। हम इंडियंस ऐसे थोड़ी हो सकते हैं। नहीं, तुम मेरे को बताओ, कोई आदमी जानबूझ के अपने देश को गंदा थोड़ी करता है। तुम थूक देते हो क्या ऐसे ही सड़क पे? फेंक के आते हो अपना कचरा किसी भी टूरिस्ट डेस्टिनेशन पे जाके, जहां पे तुम्हें पता है कि बाहर किसी दूसरे कंट्री के लोग आएंगे और फिर यही मेंटल इमेज लेके वो अपने देश जाके दूसरे लोगों को भी बताएंगे कि ऐसे रहते हैं filthy Indians. I feel like livestock or like a chicken on the way to, like, get killed. ये हमारे एक अमेरिकन भाई साहब, मैंने भाई के सारे वीडियोस तो नहीं देखे, लेकिन जितना मैंने चैनल चाटा उस पे बेस्ड करके मैं ये जरूर बोल सकता हूँ कि जैसे ही भाई के व्यूज डाउन होते, भाई इंडिया की एक टिकट ले लेते, क्योंकि हम इंडियंस के पास कुछ चीज हो या फिर ना हो, पॉपुलेशन दबा के है भाई साहब। इसीलिए जब भी किसी क्रिएटर को नेक्स्ट लीप की जरूरत होती है, वो इंडिया के बारे में बात करना स्टार्ट कर देता है। और इंडियंस पागल भी हो जाते हैं भाई। ओहो, लोगन पॉल का मूत। No, I didn't think so. I didn't think so. Okay, the minute he came, I returned back. I said I was just waiting. Gone away. How would I even run with these bags? इस वीडियो में एक मैडम, इंडियन दीदी, सुपरमार्केट से सामान उठाती है और भाई फुल चिल करके बिना पैसे दिए स्टोर से निकल आती है, जैसे कि वो स्टोर उनके बाप का हो। और पकड़े जाने पे दीदी का भोलापन देखो, ओहो। I'm ready to even pay for it. अबे ये क्या लॉजिक है? पहले चोरी करो, फिर पकड़े जाओ, फिर बोलो, "I don't mind paying for it." अभी अगर मैं सड़क पे जाऊं और किसी राह चलते लड़की के मुंह पे थूक दूं और फिर प्यार से टिश्यू पेपर से उसके पूरे चेहरे को साफ करूं और उसके फोरहेड पे एक पप्पी जड़ दूं, तो क्या वो सही गलत से ऊपर उठ जाता है? और भाई ये चूतिया आदमी ये मानने को ही तैयार नहीं है कि इसके इन हरकतों की वजह से दूसरे देशों में हमें लेके एक गलत नैरेटिव सेट हो रहा है। भाई ने प्राउडली बिल्कुल छाती चौड़ी करके अपने इंस्टाग्राम पे ये वाली रील पिन करके रखी है, मानो कि जैसे झंडा गाड़ के आया हो। पावर ऑफ ओल्ड मॉन्क, आलिए रे आलिए, स्विट्जरलैंड आलिए। जीवन में खुश रहना बहुत जरूरी है। Men are simple. Power star Pawan Singh, power star Pawan Singh, power star Pawan Singh, power star Pawan. अबे पवन सिंह रंडवा है, भैंस। देखो, ये चाहता तो सीधे सीधे स्विट्जरलैंड घूम के चार पांच व्लॉग्स बनाकर भी आ सकता था, लेकिन इस सर्कस के जोकर की गांड मस्ती तो देखो। ये बेचारी खटी खटी देखती रहे। आजा, आजा। भाई, इस लंड की ऊपरी चमड़ी को मुझे अपने देश से एसोसिएट करने में भी शर्म आ रही है। मैं फिगर आउट नहीं कर पाया भाई कि इसका वीजा कैसे रिवोक नहीं हुआ अभी तक। ये दूसरे देशों में जाके ऐसे चुतिया हरकतें करता है, मैं चाहकर भी इसे डिफेंड नहीं कर सकता। नहीं, क्या बोलूंगा मैं यहाँ कि मैडम जी, ये आपसे अपने दो ब्रेन सेल्स वाले जेनेटिक शेयर करना चाह रहा है। क्यों अपनी मौत दावत दे रहा है? फैन फॉलोइंग देख रहे हो भाई के? मुझे ना यार, कभी कभी लगता है कि इंटरनेट महंगा ही सही था, क्योंकि ये झाटू जनरेशन खुद डिसाइड नहीं कर पा रही कि कौन लाइमलाइट डिजर्व करता है और कौन नहीं। अबे तुम्हें शर्म नहीं आती क्या अपने आप को इस बंदे का फॉलोअर बताते हुए? इसे बाहर जाके डिसेंटली बिहेव करना नहीं आता, शर्ट उतार के ये पागलों की तरह नाचने लग जाता है, बिना परमिशन के लड़कियों को शूट करता है। नहीं, क्या मतलब निकालूं मैं इस वीडियो का? तू तो डायरेक्टली ऑब्जेक्टिफाई कर रहा है भाई उस लड़की को। वो तो दरियादिली मान उसका कि उसने तेरे पे चार्जेस नहीं ठोके, वरना हो रहा था तुम्हारा बीएसडीएम जेल में। तोकू गोबर, गू और जन कहा का तेरा तोकू, जब तेरे बढ़िया सिस्टम लगता, जब तू खुश होतो। तू नाली को कीड़ा है, मच्छर है तू। भाई, मैं क्यों देखता हूँ ऐसे लोगों को? सही कहता था बाप यार, पढ़ ही लेना चाहिए था बहनचोद। भाई विश्व गुरु, world leaders, oldest civilization, great warriors, ऐसे कुछ वर्ड्स हम यूज करते हैं अपने घटिया हरकतों, चूतिया सिविक सेंस और थर्ड क्लास एक्ट्स को जस्टिफाई करने के लिए। हम लोगों को इससे घंटा फर्क नहीं पड़ता कि इस वर्ल्ड में डिफरेंट कल्चर्स, एटिकेट्स, मैनर्स एग्जिस्ट करते हैं। भाई, एक बार उस लड़की के जगह पे तुम अपने आप को रख के देखो। एक ऐसा शहर जहां पे तुम किसी को नहीं जानते, अगर तुम्हारे साथ कुछ ऐसा हो जाता, कैसा फील करते तुम? क्योंकि जब घर से निकले थे तब तो खुश होके ही निकले थे कि नए देश जाऊंगी, नए कल्चर एक्सप्लोर करूंगी, नए नए एक्सपीरियंसेस लूंगी। तो अब मुझे ये ट्रॉमा क्यों मिल रहा है? लैंग्वेज बैरियर है, कोई दिक्कत नहीं है, क्योंकि बहुत सारे देश में लोग अपने मदर टंग में बात करना पसंद करते हैं। लेकिन तुम्हारे बात करने का तरीका, देखने का तरीका, बॉडी लैंग्वेज, ये तुम्हारी रूट्स दर्शाती है और ये हमारे रूट्स नहीं है। Selfish. No, sorry. Selfish. No. Out. Call your friend. Call your friend. अतिथि देवो भव। हमारे देश में हम हर एक चीज को भगवान से जोड़ देते हैं। हवा, पवन देवता, पानी, गंगा माता, और जब इम्प्लीमेंट करने की बारी आती है तब Yes, my dear friends. It's my pleasure. अरे छोड़ ना, जाने दे, बाहर की लड़की है, ओपन माइंडेड है, कहीं भी टच कर ले, कहीं भी छू ले भाई, कोई फर्क नहीं पड़ता, वो तो दे देगी भाई। Yeah, I'm crying. Why? I hate India. ये सुनने के बाद ना भाई, मैं लिटरली बता रहा हूँ, मेरा दिल ही टूट गया। मतलब उसके आवाज में वो सैडनेस, वो डिसअपॉइंटमेंट फील हो रही थी मुझे। ऐसे बनेंगे क्या हम super power, fourth largest economy? लोड़ा बहनचोद। तो मैं गई थी ताजमहल और मैंने देखा कि यहाँ लोग ताजमहल को नहीं बल्कि फॉरेनर्स को देखने आते हैं। वो 200 साल गुलामी की है ना मैडम, तो सफेद बाल और सफेद चमड़े देख के ही वो गुलामी वाला मोड ऑन हो जाता है कि मालिक आ गए, मालिक आ गए, मालिक आ गए, बहनचोद। इन लोगों के दिमाग में ये थॉट ही नहीं जा रहा कि इस दुनिया के हर एक कोने में एवोल्यूशन अलग अलग तरीके से हुआ है। गोरा, काला, लंबा, नाटा, सब इंसान ही है भाई, लेकिन नहीं, सेलिब्रिटी बना के बैठे हैं बहनचोद। Oh my God, bro. Oh, hell no, man. What the fuck, man? भाई, मैं ये बिल्कुल नहीं कह रहा कि कोई आदमी या फिर औरत ज्यादा रिस्पेक्ट डिजर्व करता है या फिर करती है just for the sake of their nationality and appearances, but एक बेसलाइन तो होना चाहिए ना यार। इतना सिविक सेंस तो होना ही चाहिए भाई कि मैं अच्छे कपड़े डाल लूं, डियो लगा लूं, दो चार बातें करना आ जाए अपने दायरे में रह के, सड़क पे ना थूकूं, गंदगी ना करूं, इतना तो बेयर मिनिमम होना चाहिए यार। What do you say about the stereotype that Indians smell? ये एक और नैरेटिव सेट करके आए हैं भाई, एवरी ह्यूमन बीइंग स्टिंक। अब फूल का पौधा तो हूं नहीं जो गांड से महक निकलेगी। इन्होंने भाई चार पांच लोगों को देखा और मेंटल इमेज बना ली, Indians is equal to smelly, फिर तो भाई Americans is equal to fat। लेकिन एक सेकंड के लिए भाई तुम इंस्टाग्राम पे जाओ और जाके सर्च मारो इंडियन फूड, फिर देखो तुम्हारी फीड में कैसी वीडियोस आती है। कैंसर कचौड़ी, प्लास्टिक पकोड़े और ये क्या है? मटर का भरता, आलू का अचार, बंदर की उल्टी या बिल्ली का गू। दोस्तों, क्या हम पब्लिक प्रॉपर्टी में थूकना बंद कर सकते हैं? क्या हम सड़क पे गंदगी करना बंद कर सकते हैं? ट्रैफिक रूल्स मानना, लड़कियों को इज्जत देना। Guys, I think there's something wrong. Let me do it again. क्या पब्लिक प्लेस पे मूतोगे? फॉरेन लड़की का रेप करोगे? गंगा को माँ मानोगे? गंगा को साफ रखोगे? देखो, सिविक सेंस, मैनरिज्म, एटिकेट्स, ये सारी चीजें भाई सिर्फ और सिर्फ मॉरल साइंस के किताबों में दबा के रखने के लिए नहीं है। अगर हमें सच में विश्वगुरु बनना है तो हमें ये सारी चीजें डे टू डे लाइफ में इम्प्लीमेंट करना सीखना ही पड़ेगा। There is no other way. और बाकी जो विदेशी कुत्ते भौंक रहे हैं, तो भाई मैं यही कहना चाहूंगा, अमेरिका कोई दूध का धुला हुआ नहीं है। उनके शहर में भी, उनके देश में भी गंदगी है और बहुत घटिया गंदगी है। उनके कुछ एग्जाम्पल्स ये रहे। If you're from New York, you know where I'm at. और भाई, इस भाई को देख लो। यूएसए में तो बिल्कुल नहीं है भाई। सच बताऊं ना, किसी भी एरिया में चले जाइए, तुम्हारे को गंदे गंदे मिल जाए। बट that doesn't mean कि हम अपने देश को साफ ना रखें, राइट? राइट। और भाई, ये सो कॉल्ड कल्चर, संस्कृति, ट्रेडिशंस, ये सारी बातें भाई बहुत अच्छी लगती है जब वर्तमान ठीक हो। वर्तमान चूतिया है। चलो, विद that said, आज के लिए बस इतना ही। एनर्जी बहुत ही ज्यादा कम था भाई, सॉरी अगर वीडियो में रिफ्लेक्ट हुआ हो। तबीयत खराब है, क्या करूं। 15 लाइक्स चाहिए मेरे को इस वीडियो में, 15 कमेंट्स और 15 सब्सक्राइब। भीख मांगता रहता हूँ यार, करा दो यार प्लीज। सब्सक्राइबर्स क्यों नहीं बढ़ रहे भाई? झूमे मेरा सामान, तेरी अम्मी जान, देख मेरे।